हाँ तो विनोद बात ऐसा बा कि अपन सरकार के एक ठो गाना रिलीज हो ठीक बा। अपन सरकार के गाना रिलीज हो गया यूट्यूब पर, बहुत अच्छा गाना बा, बहुत बेहतरीन गाना बा। तो आज के वीडियो में हम बात कर रहे बानी खाली अपन सरकार के बारे में, सरकार के बारे में, ठीक बा। तो ऐसे प्यार से बात बनल रही अपना खेसारी लाल भैया पर और ये चैनल के रोज वीडियो बना के लेके आवत रही हो। तो चल आज की वीडियो शुरुआत कर रहा बनी और जे भाई चैनल बनाए हुई सब्सक्राइब कर ली ताकि जो वीडियो बनाई तो पास वीडियो हमारे पहुंच जाए, ठीक बा। तो प्यार से बात भरपूर देते रह जा और खेसारी भैया के प्यार से बात बनल रही जा, ऐसा ही कि रोज गाना लेके आवत रहो। तो बात ऐसा बा कि अपन सरकार के गाना आई रहे 2 दिन 3 दिन हो गई, ठीक बा। गाना आई भैया के मतलब मीठा मीठा बथेला कमरिया, मतलब गाना बहुत अच्छा बा, ठीक बा। बात ऐसा बा कि अपन सरकार के गाना अभी ट्रेंड में चलता, देख लीजिए 1 नंबर ट्रेंड चलता अभी। तो ऐसे प्यार से बात बनल रही जा, माहौल अभी गर्म बा, ठीक बा। सरकार आ रहा बा तो माहौल गर्म में रही, ठीक बा। चारों तरफ तबाही ही तबाही। तो अपन सरकार के गाना आ गई यूट्यूब पर। हाँ तो जाई जा प्यार से बात दी अपना सरकार के रोज गाना लेके आवत रहो, रोज गाना लेके आवत रहो हमनी के बीचा में, ठीक बा। हाँ तो गाना बहुत अच्छा बा, बहुत बेहतरीन गाना बा। राम जाने देखा जा पोस्टर राम जाने भगवाने जनियन अब हमनी का जानला के जरूरत बा खेसारी भैया। बात तो सही है। गाना होता कि अब तो जो हम गाना सुना ठीक बा, लेकिन तभी हम सुन लेल बनी 56 या 57 बार गाना सुन चुकल बानी, ठीक बा। बहुत बेहतरीन गाना बा, बहुत अच्छा बा। तो प्यार से बात ऐसे ही भरपूर अपना खेसारी भैया के देते रह जा, बनल रह जा ऊपर और ये चैनल के प्यार से बात देते रह जा कि रोज वीडियो बना के लेके आवत रही। और खास बात भाई हमारे के अभी माहौल सगरी चारों तरफ ले गर्मी ही गर्म बा, ठीक बा। भूकंप आवे वाला बा अपन भोजपुरी इंडस्ट्री में, सरकार ले भूकंप तबाही मचौले बड़न अपन सरकार खेसारी लाल भैया, ठीक बा। तो ऐसे प्यार से बन रही अपना खेसारी भैया पर कि रोज गाना लेके आवत रहस और एक गाना अभी ट्रेंड में चलता देखते बन जा और तभी गाना ट्रेंड में पहुंचावे खातिर, ठीक बा। तो ट्रेंड में यो गाना उम्मीदवार हुआ सब ले कि ट्रेंड में गाना पहुंचा दे जा, ठीक बा। तो ऐसे प्यार मोहब्बत बनल रही अपना भैया पर। आगे हम का बताई भाई हमारे की जान जा खेसारी भैया के जे गाना नहीं सुन अभी तक राम जाने गाना सुनी जा, प्यार मोहब्बत दी जा और गाना के ट्रेंडिंग में पहुंचाई जा। कमेंट आतना कर जा, कमेंट इतना कमेंट भाई हमार जल्दी ट्रेंडिंग में पहुंच जाओ, लाइक कर जा, गाना बहुत सुनी जा, बहुत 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 गाना सुनी जा जितना हम सुन ले बनी, ठीक बा। 60 या 70 बार सुन चुकल बनी गाना के। बात ये भाई हमारे गाना काहे सुनना हम भैया के उतना भैया का हम फैन नहीं, दिल जान सब हुए हो, ठीक बा। खेसारी भैया सरकार मानना अपन सरकार माने सरकार, ठीक बा। तो बाकी चलता नहीं मिला फिर अगला वीडियो में और लेकिन कुछ अलग अंदाज में बवाल करे के बाद फिर से आवत भैया तबाही मचैन। शायद कल शाम में भैया के रिलीज हो जी पोस्टर, ठीक बा यूट्यूब पर। बाकी चलता नहीं जय भोजपुरिया समाज।